श्रीगणेशाय नमः मारुतिस्तोत्रा भीमरूपी महारुद्रा वज्रहनुमान मारुति वनारि अञ्जनीसूता महाबली प्राणदाता सकला उठ बले सौख्यकारी शोकहर्ता धूर्तवैष्णव गायका दीनाथ रूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परतोषका धजांगे उचले बाहू आवेशे लोटिलापुढे कालाग्निकालरुद्राग्नि देखतां काम्पतिभये ब्रह्माण्डमायिलानेणो आवले दन्तपङ्कती चालिल्या ज्वाला बले पुच्छते मुरढिले माथाम् कुंडले परे सुवर्णकटिकासोटी नागरा, ठकारे पर्वताये सा सडपातलू, चपलांग चपलाङ्गपाहता मोठे महाविद्युल्लते परि कोटिचाकोटि उट्टाणे झेपावे उत्तरे कडे पन्द्राद्रिसारिखा दृणु क्रोधे उत्पाटिला बले आणितामागुतानेला गेला आला मनोगति मनासी टाकिले मागे गतिसा नसे। अणुपासोनि ब्रह्मांडा ये होत जातसे तयासी तुलणा कोठे मेरुमन्दारधाकुटे ब्रह्माण्डा भवते वेढे वज्रपुच्छालुं सके, तयासी तुलना कैंची, ब्रह्माण्डीं पाहतां नसे आरक्त देखिले ढोलां गिलीले, सूर्यमण्डला वाढतां वाढतां वाढे हिदिले पशु वृद्धि पौत्र पावती रूप विद्यादि स्तोत्र पाठे शून्यमंडला धन्यपुवृद्धि रोग व्याधि समस्त ही समाधिव्यासमस्त तूटती चिंता आनंदे दर्शने हे धरा पंधरा श्लोकी लाभली सोभली बरी निसंदेहो चंद्र कला गुणे रामदासी अग्रगण्यु राम रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष भीम भीमरूपी महारुद्रा मारुति वनारी अंजनी सूता, रामदूता प्रभञ्जना महाबलिप्राणदाता सकलाङ्गुठ बले सौख्यकारी शोकहर्ता धूर्तवैष्णवगायका दीनाता हरिरूपा सुन्दरा जगदन्तरा पातालदेवता हन्ता भव्य सिन्दूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परतोषका धजांगे उचली बाहु आवेशे पुढ़े कालाग्नि कालरुद्राग्नि देखताम कांपति भये ब्रह्माण्डमायिलानेणो आवले दन्तपङ्कती नेत्राग्निचालिल्या ज्वाला बले पुच्छते मुरढिले माथां क्रीटिकुण्डले परे सुवर्णकटिकासोटी नागरा। ठकारे पर्वता एषा नेटका चपलांग पाहता मोठे महाविद्युल्लते परि कोटि चाकोटि उट्ठाणे झेपावे उत्तरे कडे मन्द्राद्रिसारिखा द्रोणु क्रोधे उत्पाटिला बले आमागुतानेला गेला आला मनोगति मनासी टाकिले मागे गतिशातोलणानसे अणुपासो नि ब्रह्माण्डा ये हो तजात से, तयासी तुलना कोठे मेरु मेरुमन्दारधाकुटे ब्रह्मांडा भोवते वेढे घालूम सके, तयासी तुलना कैंची, आरक्त गिलीले ब्रह्माडी पाहताम नशे आरक्तखिलेोलाली सूर्यमंडलाढ़ताढ़तांवाढ़े फेतिले पावती धनधान्य विद्यादि स्तोत्र पाठे करुआ भूतप्रेत समस्त ही नाशती तूटती चिंता आनंदे भीम दर्शने हे धरा लाभली सोभली बरी हो हो, संख्या चंद्र कला गुणे रामदासी अग्रगण्यू कपिकुलाशिमण्डन रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनाशता भीमरूपी महारुद्रा वज्रहनुमानमारुती वनारी अञ्जनीसूता रामदूता प्रभञ्जना सकलां सकलामुठ बले सौख्यकारी शोकहर्ता धूर्तवैष्णव गायका दीनाथ रूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिन्दुरलेपना लोकनाथा जगन्नाथ प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना का धजांगे पर बाहु आवे से आवेशे पुढ़े कालाग्नि देखताम कांपति भये ब्रह्मांड माइला नेणु आवले दंत नेत्राग्निचाल्या ज्वाला भ्रुकुटिद्राहीटिल्या बले पुच्छते मुरढिले माथां कुंडले परे घंटा घण्टाकिङ्कणी नागरा ठकारे पर्वता सा, नेटका षड्पातलु चपलाङ्गपाहता मोठे महाविद्युल्लते परि कोटिचाकोटि उट्ठाणे झेपा उत्तरे कडे सारी द्रोणु क्रोधे उत्पाटिला बले गेला आला मनोगति मनासि टाकिले मागे तोलणा नसे निब्रह्माण्डा ये वढा होत जातसे तयासी तुलना कोठे धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छालुं सके तयासी तुलना कैंची ब्रह्माण्डीं पाहताम नसे आरक्त देखिले ढोला गिलीले सूर्यमंडला वाढतां वाढतां वाढे

हे धरा सोभली बरी हो हो, संख्या चंद्र कला गुणे रामदासी अग्रगण्यु राम रूपी अंतरात्मा दर्शने दोष भीम रूपी महारुद्र वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबली प्राणदाता सकलाऊ बले सौख्यकारी शोकहर्ता धूर्तवैष्णव गायका दीनाता रूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिन्दूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परतोषका धजांगे उचली बाहु आवेशे लोटिला कालरुद्राग्नि देखतां कांपति भये ब्रह्माण्डमायिलानेणो आवले दन्तपङ्कती नेत्राग्निचालिल्या ज्वाला बले पुच्छते मुरढिले माथां कुंडले परे सुवर्णकटिकासोटी घण्टाकिङ्कणी नागरा ठकारे पर्वताये सा नेटका षड् पतलु चपलाङ्गपाहता मोठे महाविद्युल्लते परि कोटिच्चाकोटि उट्ठाणे झेपावे उत्तरे कडे मन्द्राद्रिसारिखाद्रोणु क्रोधे उत्पाटिला बले आणितामागुतानेला ला आला मनोगति मनासी टाकिले मागे गतिशा तुलणानसे अणुपासोनिब्रह्माण्डा ये वढाहोतजातसे तयासि तुलणाकोठे मेरुमन्दारधाकुटे ब्रह्मांडा भोवते वेढे घालूम सके। तया तुलना तोलना कैंची पाहताम पाहता न से आरक्तखिले ढोला सूर्यमंडलाढ़ताढ़तांवाढ़े हेदिले शून्यम्डला पावती रूप विद्यादि पाठे ठे रोग समस्त ही नाशती टूटती चिंता आनंदे दर्शने, हे धरा श्लोकी लाभली सोभली बरी हो हो, संख्या चंद्र कला गुणे रामदासी अग्रगण्यु मण्डन रामरूपी अन्तरात्मा दर्शने दोषनाशति भीमरूपी महारुद्रा वज्रहनुमानमारुति वनारी अञ्जनीसूता रामदूता प्रभञ्जना प्राणदाता सकलामुठ उठवीम्बले। सौख्यकारी शोकहर्ता वैष्णव गायका दीनाथ हरी सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिन्दूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना पर बाहु आवे से लोटिला पुढ़े कालाग्नि काल रुद्राग्नि देखताम कांपति भये ब्रह्मांड माइला नेणु आवले दतपंगती नेत्राग्निचाल्या ज्वाला ऋगुटीद्राहीटिल्या बले पुच्छते मुरढिले माथां कुंडले परे सुवन सोटी, घंटा घण्टाकिङ्कणी नागरा ठकारे पर्वता एषा नेटका षड्पातलु चपलाङ्गपाहता मोठे महाविद्युल्लते परि कोटिचाकोटि उड्ठाणे झेपावे उत्तरे कडे मन्द्राद्रिसारिखा द्रोणु क्रोधे उत्पाटिला बले आमागुतानेला गेला आला मनोगति मनासि टाकिले मागे गतिसातोलणानसे नसे, नि ब्रह्माण्डा ये वढा होत जातसे तयासी तुलना कोठे धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छालुं सके। तयासी तुलना कैंची ब्रह्माण्डीं पाहताम नसे आरक्त देखिले ढोलां गिलीले सूर्यमण्डला वाढतां वाढतां वाढे विद्यादि स्तोत्र पाठे पुत्रपौत्रग्रह भूत प्रेत भूतप्रेत रोग रोगव्याधी समस्त ही नाती तूटती चिंता आनंदे दर्शने हे धरा लाभली सोभली बरी हो हो, संख्या चंद्र कला गुणे रामदासी अग्रगण्यु राम रूपी अंतरात्मा दर्शने दोष ना